नमस्कार, प्रणाम। हम गीतकार फुन्ना बाबू रउआ सबके सामने फिर उपस्थित बानी। आज नया वीडियो लेके, नया कविता लेके, और यही कोरोना काल में ये दूसरा कविता भी कोरोना पर ही रही। और ओकरा बाद आगे हमनी के बहुत सारा कविता के माध्यम से, बहुत सारा लेखनी के माध्यम से दुनिया देश के बारे में, समाज के बारे में हमनी के चलल जाई। तब तक एगो और कोरोना जागरूकता कविता से हम सेवा करब। कि सजग रहब तक कुछ ना बिगड़ी एह कोरोना काल में। जौन कोरोना के काल चल रहल बा, कोरोना रूपी, तेमे सजग रहे के बा। कि सजग रहब तक कुछ ना बिगड़ी एह कोरोना काल में, तो सावधानी बरते के बाटे हर समय हर हाल में। कि सजग रहब, सजग रहे के बा। कि सजग रहब तक कुछ ना बिगड़ी यह कोरोना काल में, तो सावधानी बरते के बाटे हर समय हर हाल में। लॉकडाउन के पालन करी, ध्यान दी साफ सफाई पर, तबे देश सुरक्षित रही, होई सुरक्षित सबकर घर। लॉकडाउन के पालन करी, ध्यान दी साफ सफाई पर, तबे देश सुरक्षित रही, होई सुरक्षित सबकर घर। सरकारी निर्देश के मानी यह घड़ी यह साल में। सरकार के निर्देश के माने के बाद सरकारी निर्देश के मानी यह घड़ी यह साल में, तो सावधानी बरते के बाटे हर समय हर हाल में। और क्या करे के बा? सोशल डिस्टेंसिंग अपनाई, ना जाई भीड़ भाड़ में। सोशल डिस्टेंसिंग अपनावे के बा, भीड़ भाड़ में नइखे जाए के। सोशल डिस्टेंसिंग अपनाई, ना जाई भीड़ भाड़ में, बाटे कोरोना काल के कहर चारों ओर संसार में। चारों ओर संसार में कोरोना रूपी जौन काल आइल बा, ओकर कहर बा। सोशल डिस्टेंसिंग अपनाई, ना जाई भीड़ भाड़ में, बाटे कोरोना काल के कहर चारों ओर संसार में। अपने बची और सबके बचाई, अपने बची और सबके बचाई, फंसी ना एकरा जाल में। अपने बचे के बाद सबके बचावे के बाद एकरा जाल में नइखे फंसे के। अपने बची और सबके बचाई, फंसी ना एकरा जाल में, सावधानी बरते के बाटे हर समय हर हाल में। ये सब कुछ खत्म होई तो आगे का होई? रात बीती फिर ऊ दिन आई, चारों ओर खुशहाली हुई। रात बीती फिर ऊ दिन आई, चारों ओर खुशहाली हुई। घर घर बाजी शहनाई, मिलजुल के होली दिवाली हुई। घर घर बाजी शहनाई, मिलजुल के होली दिवाली हुई। कि सभे मिलजुल नाची गाई, सभे मिलजुल नाची गाई, ताली बजाई ताल पर, ताली बजाई ताल में, सावधानी बरते के बाटे हर समय हर हाल में। सजग रहब तक कुछ ना बिगड़ी यह कोरोना काल में, सावधानी बरते के बाटे हर समय हर हाल में। यानी कि सावधानी और सजगता ही एक उपचार बा। अपना घर में रहे के बा, सरकारी निर्देश के पालन करे के बा, हर आदमी के जागरूक करे के बा, हर आदमी से घृणा नहीं करे के, केहू से सब कोई से मिलजुल के रहे के बा। कि रात जौन कोरोना रूपी आइल बा खत्म होई, यही और सब बढ़िया दिन आई, सब कोई खुशहाली होई। ये के साथे ये कविता के हम विराम देतानी। सब कोई के फिर से नमस्कार बा, धन्यवाद बा। रुआ सबके हमारा चैनल पर कवि की वाणी रुआ सब देखत रही, और आगे हमेशा बढ़िया से बढ़िया रचना, बढ़िया से बढ़िया चीज, बढ़िया से बढ़िया बहुत सारा कविता के माध्यम से हम प्रस्तुत होते रहें। सब कोई के नमस्कार। जय हिंद।